श्रीमंगल आशीर्वाद स्तोत्रम्। गणेशो विघ्नहर्ता च लक्ष्मी सौभाग्यदायिनी। हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता समायातु सिद्धिर्भवतु सर्वदा। गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः। त्रयो देवाः सदा पान्तु मम जीवनमङ्गलम्। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। इति श्रीमंगल आशीर्वाद स्तोत्रम्। श्रीमंगल आशीर्वाद स्तोत्रम्। गणेशो विघ्नहर्ता च लक्ष्मी सौभाग्यदायिनी। हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता समायातु
सर्वदा गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः त्रयो देवाः सदा पान्तु मम जीवनमङ्गलम् शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः इति श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम् श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम् गणेशो विघ्नहर्ता च लक्ष्मी सौभाग्यदायिनी हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता समायातु सिद्धिर्भवतु सर्वदा गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः त्रयो देवाः
हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः इति श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्। श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्। गणेशो विघ्नहर्ता च लक्ष्मी सौभाग्यदायिनी हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता समायातु सिद्धिर्भवतु सर्वदा गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः त्रयो देवाः सदा पान्तु मम जीवनमङ्गलम् शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता
हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। इति श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्। श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्। गणेशो विघ्नहर्ता च लक्ष्मी सौभाग्यदायिनी। हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता समायातु सिद्धिर्भवतु सर्वदा। गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः। त्रयो देवाः सदा पान्तु मम जीवनमङ्गलम्। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम्। हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः। इति श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्। श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्। गणेशो विघ्नहर्ता च
लक्ष्मी सौभाग्यदायिनी हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता समायातु सिद्धिर्भवतु सर्वदा गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः त्रयो देवाः सदा पान्तु मम जीवनमङ्गलम् शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः इति श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम् श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम् गणेशो विघ्नहर्ता च लक्ष्मी सौभाग्यदायिनी हनुमान् बलदः नित्यं मङ्गलं मे प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता समायातु सिद्धिर्भवतु सर्वदा गणनाथ कृपां कुर्यात् लक्ष्मी सौख्यं प्रयच्छतु शुभवार्ता गच्छतु
लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः हनुमान् मार्गदर्शी च भयशोकविनाशकः त्रयो देवाः सदा पान्तु मम जीवनमङ्गलम् शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः शुभवार्ता गच्छतु दैवी कृपा प्रवर्तताम् हनुमद्गणनाथ लक्ष्मी मङ्गलं मे ददातु नः इति श्रीमङ्गल आशीर्वाद स्तोत्रम्।